जोख के रे और कीन के पैसा धर धर धरे में बोला बो कैसे धा दी छिना कहीं के ए ले ला आम हो है कहां से पागल भेटाइल हो आम ले ला बुझाता मैं ये बिचा जाई नो रे ए धर धरे धर का धारी तोहरे बढ़ावला ओकर हमार खूब मन बहाना सहाका वाला चलो हटे के बाहरी हम अभी बर्तन उर्तन मैं धोले बनी खाना बनावे के बा। अरे अभी तक खाना के बनल ना खाना कहाँ से बन जाई कुल हमारे कुल कर रही के बात कहाँ ले बन जाई एगो तो बियाह क के लेके आइल बड़ा कि सूतिए के राज रजेले इतना मत बोली बड़ा अपन करी ठीक ना पूरा बनावेले बोकर हाथ के खइले होगा कि तू आगाह जीबो है के एगो चोरा के लाइल बड़ी ना हैं सोती नहीं है जी हम तुमको क्या लगता है मां में बोल लिया है किन की चूका फोड़ले बे चुरा के लाइए अब चोरा के लाइल बिया तो भोरी बाप रे मार बु हो हम भता खियाई भम पियाई भम तुम्हारा खूब तो भातार वाला भइल बाड़ू ए आम दे द तू हमरा ए बच्चा आम हड्डी बाद में हमर आम दे रुको अरे आम हमार है अरे बताओ छिनार सोत चौराई के साग 4 मंडा में हम बेचले रही छिनार हम बेचले रही तू हम बाप से लड़े गेलू घर रे आई बतारू रे नो चबू है 76 भभा उठी हां नहीं तो हल्का मिले त हमरा के ले आई आम हो शहर से सस्ता गांव जहार देहात में आ गइल बनी आम ले लो खट्टा मीठा स्वाद खूब चटनी संगे खइह बना के भात आम ले लो आम हो लोहा टीना प्लास्टिक जूता चप्पल से धिया के चोली कच्छा से बरोबर का रे बको आम हो आम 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 खट्टा लग कैसे खा जरा अरे खट्टा लगी ना अथु मीठा आम हो हम परवर लेल बनी पण घरे आलू दम खाने खान जा बरोबर त आम ले बचिया चटनी संग खइह भात यार तू कहतो तो हम ले अरे जोख के रे और कीन के पैसा धर धर धरे में बोला बो कैसे धा दी छिना कहीं के ए ले ला आम हो है कहां से पागल भेटाइल हो आम ले ला बुझाता मैं ये बिचा जाई नो रे ए धर धरे धर का धारी धर के हम तारान थोड़ ले भाई हम अरे हाय हाथ में आम ले बड़ी हमरा कहत क्या में नहीं खिले ले आए अच्छा ई परवारवा है ठीक हमरा आम धत बच्ची आम दे देखा हां एगो दे द मांग कता छोटी अरे ना हम का एगो ले बड़ी उहे इहो दरा नहीं कता ले मोले का कर देबे हम ए के बाहो गांव में हो हाय लुटतिया हमरा के धारे ए धतरा 300 टका बासन के आइलो छिना जब भी वाते मुझे भी वाते बरो हां नहीं तो ना होखे के नहीं तब होखे के हो जाई ए जे रेल देबे जे आई बुझा तो ए केहू बाहो कोनो नहीं खा सकार गंगा मेरी मर गिल बड़ा सका को दे अपन घरे जाते है सास माई कोई चोरी करना अच्छी बात होती है अरे तो हमार मत कर बच्चे बूढ़ भगवान गोपियों का वसत तो चुराते थे तो हम गोपी हई तोरे भाई के गोपी ना तो हां बना हम चोरी कौन तो काम करे हम तुमका से दिखे बात ए ये रहो रे हम दे रे बताओ हो उठी सूती सुबह माजो धो हर चीज करी हम आउ उठेले सुतेले का जानी कहाँ चल जाले समझे में ना वाला रोज दिन भर में 2-4 गो रहन अइबे करला ए बेर से करा है गोल बिया कौवा चिड़ै बोले से पहले ही उठ के करे आँख खुल जाला चल जाले ए बेर 5-6 गो अइबे करी ओ रहन अच्छा अब हम बानी तो हम ही न करम ई कहा नवाब साहब आगुलन का बोजी का हो ओकनी उ कहां बिया हो पगली के जान रतिये में घुसेले रात भर तो ना कहे लगी बिया हो तो भोरे चल जाले त हमर सावे ल जा पूछे तो तू ही ना जानत खूबू तू ना लिया जलू करा के जन कहां घुमा हम नहीं जान हम काहे के लेके जाई तो देखो तनी कबे से गायब बिया है गाय बिया तो जाके खोजो कहां बिया ए भौजी बतावा ना सही ए जगह पतो बिया बेटियों से बढ़ के बिया घूमती है भर गावे दिन भर घूमेले है तो ना घाम बाटे घामा में जाले घूमे खाती तू ही भेजले खूबू कोई दिन से कहत रहू चोली लिए भेजल बनी ना जल रहा हम जाना तनी ना कबे से ओकर के सिखावत रहलो कि सिलाई सिखा दे सिलाई सिखा देब तोहरे बढ़ावला ओकर
हमार खूब मन बाहर असहका वाला चलो हटे के बाहरी हम अभी बर्तन उर्तन मैं धोले बनी खाना बनावे के बा। अरे अभी तक खान के बनल ना खाना कहाँ से बन जाई कुल हमारे कुल करही के बा तो कहाँ ले बन जाई। एगो तो बियाह क के लेके आइल बड़ा कि सूतिए के राज रजेले। इतना मत बोली बड़ाई अपन करी ठीक ना पूरा बनावेले बोकर हाथ के खइले होगो तू आगाह जीबो। कहां गइल हो जाके देखो कहाँ गइल। समझ गए कि हमारा केला खेदबो हो। और ई का आम खाओ ई कहाँ से आम ला देलू देख लू, कहाँ देखो। से किन के किन के बाजारे से लिया दरस चुकिए हम फोड़ के गोरे पैसा लेके तू चुकिए तो फोड़ देनी चुको फोड़ देली तू चुका धइले बड़ा घर में फोड़ देलस एगो चावल रखे ना पापा ने तो का दिया इनको रख के अचार ना दिया तो तू चुको काय फोड़ ले रे अपन नैहर पहुंचाई बच्चा डाल के नहीं हई आम कहाँ से अपन खैर में से निकाल के बुढ़ा बाबा हम चलो घर में चल चटनी तू पीसा काहे के चुका फोड़ ली हो पहले ही बताओ हमरा आम खाती हई के एगो चोरा के लाइल बड़ी ना हां चलती नहीं है जी हम तुमको क्या लगता है मां में पड़ गया है किन के के चुका फोड़ ले बे चुरा के लाई अब चोरा के लाइल बिया तो अरे बोल मार भू हमर भता खियाई भम पियाई भम तुम्हारा भू खूब तो भातार वाला भइल बाड़ू। अरे आम दे तू हमरा ए बच्चा आम हड्डी बाद में हमर आम हाँ, रुको अरे आम हमार है अरे अरे ना धर धर नीचे ये आम हमर को रखा नीचे। बच्चा बेचे तो नहीं हम गांव में तो पूछे गए अरे हम कहा तनी कि जरूर एबे 6 बजत में भी एगो रहना गइल हई आम चोरा के कहाँ से आम चोरैले इनका आम चोर लियो तू ओ हमारे हमारा तारा में हो हो रे बच्चा कदरी चुका फोड़ के खरीदनी हां पैसा ले ले बा ना हो ना 1 रुपया नहीं खाता लेके भाग रही चुप रहा कहते कि पागल समझ के करके तू ठगा ना झूठ दे दे रे पैसा पैसा कहां दल पैसा कहां बा बहनियों ने के भल कहां बा तो है के बहाना करो कैसे बहाना करो बोला कैसे कहां बा बच्चा देख पैसा भाई में कहते हो तो मैं के धोती खोल के पूरा चिड़ैया अभी उड़ा दे पहले नहीं हतले मैं उठा के लगे उल्टा ना बोले के हमारा मारो दूसरा के तुले तोर माई के बदार खोल दे काहे मारतर हो इंगर हाथावा ओछ के अभी तो जानत नहीं फुट अरे पर हे ने पर सर यावे दसरे के बाजा तरी ना देबे रे ना देबे विवादी तो रखे जे पैसा ना दे तारे के नहीं खेत ले बच्चा ना देलु माने पैसा का 11 के तू देवेला की पैसा दीही देख ला हम के सोना चांदी पहने जा तू कभी पहना रे आई देख ले एक दर्दनिए कटवा दिया मार तू कटवा दिए सोना देखा के देख ला बमला के पूरा दहिया बार ह बार कपड़ा ना पहनी तबो काम चल जाए हां ठीक बा हम चलत नहीं तो लोग बतियावा जाए अरे हम धंधा के भालू समझ में बड़का अरे दे धर अरे ना देबो कर दे रे कर ना दे देबो मामा हम बोलबे ना करो काहे पैसा कहां है पैसा नहीं खेत ले भाई पैसा नहीं खेत झूठ बोलता है बता माने तू पैसा का देवेला कुकी नहीं हाँ। उ दिन भर में बाबा 4 गो रहन आवेला अभी 6 बजत तू रहन लेके आ गइला जाय दिए बाबा तन की पागल हिया ए बच्चा आम हमर दीवा दो हमर धंधा के बेरा बा अरे चल अभी ये जानतन कि पागल है कि चन्हा की हो तू ना जानत र पागल हियो थोड़ा यही मोड़ा- सब ये गाड़ी देत बाबा। रहलिए हमरा के थोड़ा मोड़ा पागल हिया भरत गाड़ी देत रहलिए गांव के गाड़ी देत रहलिए हाँ? तो गांव में कुल गाड़ी देता उतलिए कुल लेके अच्छा चल जाए नहीं अरे राम के पैसा हम दे दे पूरा पैसा दे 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 बच्चा, हां टेंशन मत रही पागल बिया न त एगो हम अथु देखले बानी ठीक नु कहां बाबा अब बता दे तनी जी। हमर पैसा दिया दाम हां पैसा दे तनी राव कितना भूल बताई कुला में खरीदे ना लो हां पूरा अमाउंट का पैसा देते हैं ले जा बचवा ले जो बस बता दे कि कहां ठीक हो की 20 रुपया दे 20 रुपया किलो बा हम दे 20 रुपए किलो का किन देला देखो तारा खातिर मोल खरीद देनी अभी तुमरा दे देला तुमरा अभी दे देला पैसा पूरा तो कहां तो पैसा कहते न लेके पैसा पूरा साइकिल सही दे दे साइकिल सही दे हमके चाहिए ना साइकिल सही तेरा कैसे जीवन भरे साइकिल ले लेबू तो फिर बेचारा कहाँ ले कल बेची हनिगर बाल बच्चा कहाँ से जीही कहाँ से खाई पीही ए करे जा सुनो बताओ तनी ई कैसे जीवन ई अपने घर दोनों के बताओ करे जा सुन हे तो खोदो ए, दौड़ सुन हमारा ना। क्या करे जा कहता समझा दे अपन कैसे खतार दिया? के समझाओ साइकिल रात के समझाएंगे जी आई लो मोल ले जा टंगाई हमारे पेट में लड़का बहो टंगाई हमारे लेके चल तो ठीक है तो ले तू में चल पूरा हमारा ले, हाँ, पूरा ले, ले। टाई जुग ले लेता है ले जा ले लेता है हम अपना के हां अरे हई हो ले जो रे हई हो मोल कुल बारे बचिया अरे मोल ले, किने ले बनी रे हां ला ले जा ला ए बाबा
सुनी ना चलो और हमने के लेके चलल जा। ले लो भौजी ले लो तो ले जा चल ले जा ले लो उठाओ पैसा होता नहीं घर, पैसा होता देता पहले। नहीं वो काहे टेंशन लेता नहीं रुकी ना ला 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 ले लिया बचिया आ खूब खिया दो करके हां ला आई अब उठा के लेके आबो। चल ठीक है बाबा प्रणाम ली जय जय बाबा हाँ। तो जाए ठीक बा ठीक है ना हो भाई चल प्रणाम